Nepatv ji susil saya pakin jojolopa napan laskusa. Daksiben hapan thong ya mumu bukha. विदेशी विश्वविद्यालयले सम्बद्ध कलेज या त प्रभावकारी रूप नियमन या मफुबु मन्त्री पोखरेलले थापो नेपाल शैक्षिक विकासको गुणस्तर सुधारे उच्च प्राथमिकता ब्यागु राजदूत फेन्या थापो चुरे क्षेत्र संरक्षण निम्ति पर्याप्त बजेट विनियोजन या त सरकार या त इनाम इरान लिसे शान्ति सम्झौता या मस्यौदा तयार जुयाचोंगु ट्रम्प या घोषणा ला लिगा रियल मैड्रिड एथलेटिक क्लब या त भुकला म्याम तपाई जहिले पनि नेपाल फाइनान्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु Nepal Finance Limited. You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. Nepatv nheboya jazo I napon hoguswa शनिबार पतिक बनिसिया गुताइले लुमङ्गा दिसन हे चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिक बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छथा इले शुक्रबार सुथसिया झिन्छथा इले शुक्रबार हिनसिया सोताइले चौकन्दबु शनिबार पतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण शनिबार बनिसिया झिन्छताइले आइतबार सुथसिया झिन्छताइले आइतबार हिनेसिया सोताइले नेपाल भाषा या साहित्य खया त तब्यायागो तातुना साहित्यकार व नेपातीव या छगो सहकार्य ज्याझो नेवा साहित्य ख लञ्चना दिस साहित्य ख आइतबार पतिक बनिसिया गुताइले पुनः प्रसारण बुधबार बनिसिया झिन्छताइले बिहिबार सुथसिया झिन्छताइले बिहिबार हिनेसिया सोताइले आफू अङ्क बुखा शिक्षा व खेलकुद मन्त्री सस्मित पोखरेल विदेशी विश्वविद्यालय सम्बद्ध क्याम्पस या त नियमन या त नुगु नियमावली हेतेनाको जानकारी ब्यादिएको दु आइतबार गोसागोको ज्याजुले वेकलम विदेशी विश्वविद्यालय लिसे सम्बद्ध कलेज सम्बन्धी आपलं गुनासो वो हुने उकिया त नियमन यागु निम्ति नियमावली हेतेनाको जानकारी ब्यादिएको ख वेकलम विदेशी विश्वविद्यालय लिसे सम्बद्ध कलेज या त प्रभावकारी रूप नियमन या मफुगो थैदिला फरेन युनिभर्सिटी अफिलिएटेड कलेजहरूको बारेमा धेरै नै गुनासोहरू आउने पनि गरेको छ र हामीले फाइनल ड्राफ्ट हामीले कानुन मन्त्रालयमा पठाइसकेका छौँ सुरुमा अर्थ मन्त्रालय पठाइसकेका छौँ अर्थ मन्त्रालयबाट टिप्पणीसहित फिर्ताइसकेपछि त्यो कानुन मन्त्रालय जान्छ र त्यो मन्त्री परिषदमा हामीले नियमावली बनाएर हामीले ड्राफ्ट तयार गरेर गरिसकेका छौँ यसलाई व्यवस्थित बनाउनको लागि कुन हिसाबको कुन युनिभर्सिटीलाई सम्बोधन दिन मिल्ने कुनले नमिल्ने
यसको रेगुलेसन के हुने, नेपाली युनिभर्सिटीहरूलाई हामीले रेगुलेट गरिरहेका छौँ, नेपाली कलेजलाई रेगुलेट गरिरहेका छौँ। तर यहाँले जानकारी गराउनु भएको जसरी फरेन युनिभर्सिटी अफिलिएटेड कलेजलाई आजसम्म राम्रोसँगले रेगुलेट पनि भइरहेको छैन। यसलाई हामीले व्यवस्थित बनाउन नियमावली तयार पनि गरेर हामीले ड्राफ्ट पनि सम्बन्धित मन्त्रालयमा पठाइसकेको छौँ। सम्भवतः यो हप्ताभित्र नै अर्थ मन्त्रालयबाट आजभोलि 1-2 दिनमै फिर्ता आएर हामी कानुन मन्त्रालय पठाएर त्यहाँबाट पनि टिप्पणी सदर बनाइसकेपछि अर्को मन्त्री परिषद बैठकमा हामीले पठाउने गरी हामीले काम गरिरहेको छौँ। 3टा नियमावली शिक्षा मन्त्रालयको पाइपलाइनमा चाहिँ एउटा शिक्षा नियमावली नै भयो, जुन चाहिँ अहिले शिक्षा ऐन तुरुन्त यही अधिवेशनमा ल्याउन नसकेको हुनाले अलिकति व्यवस्थित बनाउनको लागि हामीले शिक्षा नियमावली लाई पनि अगाडि बढाइरहेका छौँ। अर्को चाहिँ कन्सल्टेन्सीहरूलाई नियमन गर्नको लागि अर्को नियमावली बनिरहेको छ र अर्को यो फरेन युनिभर्सिटी अफिलिएटेड कलेजहरूलाई नियमन गर्नको लागि अर्को नियमावली बनिरहेको छ। यो 3टा सँगै नै मन्त्री परिषदमा लाने हामीले तयारी गरिरहेका छौँ। नेपाल निम्ति संयुक्त अधिराज्य राजदूत रब फेन थगु सरकार नेपाल शैक्षिक विकास गुणस्तर सुधार व बेलायते अध्ययन याना चौपी नेपाली विद्यार्थी पिनेगु व्यापक कल्याण या उच्च प्राथमिकता बियागु थैदिगु ये जुगु छगु ज्याजोले राजदूत फेन भौगोलिक जटिलता या बावजुद न हरेक मचाया त स्कुले छे खंगु नेपाल निम्ति असाधारण उपलब्धि जुगु थैदिल आ पहुँच सोया पिने वना गुणस्तरीय लिचो पिकागु चुनौती जुगु थासे वेकल विद्यालय शिक्षा क्षेत्र ज्याजो मार्फत आधारभूत शिक्षा सुधार निम्ति बेलायत नेपाल सरकार व यूनिसेफ थे जागु साझेदार लिसे जाना जा याना चोंगु जानकारी बिया दिल। This concept of the full spectrum education provider, and it's something that it evolved in my head as I was getting familiar with the education piece in Nepal and with the sort of growth and trade promotion objectives of the new British government. It did seem to me that transnational education was the area with highest promise and headroom, that it as it happens right now, is a perfect fit with the new government's announced priorities. And we had that from someone close to the new government in the departure lounge at Bayrava Airport. But on the other hand, we are proposing to build this new private sector collaboration on a very old foundation of public sector partnership. So there were two things happening kind of simultaneously. And my colleagues in the British Council and Shivani Mishra, I can see here, our education advisor, spend most of their time interacting with the Ministry of Education, celebrating Nepal's extraordinary achievement of universal access to education. That is just not to be understated. In a country as complicated as Nepal, with the geography it has, to be able to say that every child that really wants to be in school and whose parents wants to put them there can do so. So 3 cheers for that. But when it comes to outcomes, there are significant challenges still, and we were working with the ministry last week on the schools education sector program, which meets twice a year with its development partner supporters and UNICEF and so on. And it was all about how to move on from universal access to better outcomes, and thinking hard about foundational education in that context. And there are many ways in which the UK can be part of the answer to that. अथे संयुक्त अधिराज्य इन्डो पेसिफिक राज्य मन्त्री सीमा मल्होत्रा नेपाल व बेलायत दथुया ऐतिहासिक सम्बन्ध या त अझ सुदृढ व आधुनिकीकरण या निम्ति शिक्षा शिव विकास व आर्थिक बहाली मु आधार जोगु थैदिगु दु वेखलन युगु दे दथुया निस द पुलांगु मित्रता व सच्ची द ह्य जोगु मित्रता सन्धि या त नुगु उचाइले थेंकेगु प्रतिबद्धता पंकादिगु ख to recognise our long-standing partnership between the UK and Nepal that goes back over 200 years and is underpinned by our Treaty of Friendship that was signed over 100 years ago. And it is a relationship, a long-standing relationship that I see every day in my own community, where I have a large Nepalese diaspora, and where in our local area we had our first
local mayor of Nepalese descent that was just a few years ago, with whom I'm very close, former Councillor Bishnu Gurung. And it is a mark of how well also the Nepalese diaspora are doing in the United Kingdom and forming an important part of that living bridge between our nations. And indeed, we have uniquely strong ties between our people and our government. And at a time of democratic renewal in Nepal, I am so pleased to be here as we look to deepen and modernise our partnership, recognising the importance of those reforms, including some of the areas of discussion we have today, that are looking at how we address today's challenges and keep our nations, our policy, our focus fit for the demands of tomorrow. And I'm also grateful to have heard directly the vision and the aspirations of the new government, and to be able to look to how we can share that focus on the future with how we deliver and support the delivery of the new government's priorities. पोखरान महानगरपालिका फिर्के खोला अतिक्रमण याना धेकुको अवैध संरचना चिकेत आइतबार सुथाउनिसे डोजर परिचालन यागुदो महानगरपालिका फेवा पुखुया मुहान ज्याचोङ्गु फिर्के खोलाया संरक्षण व सीमाङ्कन निम्ति सर्वोच्च अदालतमा बिउगु आदेश कार्यान्वयन छोले थोपला न्याकु महानगर सन् 2080 फिर्के खोलाया वास्तविक मापदण्ड निर्धारण या त प्राविधिक सर्वेक्षण यागु अध्ययन या छोले 8 किलोमिटर ता हकगु थो खुसिया प्रवाह क्षेत्र व मापदण्ड दुने 160 सोया अवैध संरचना देखुगु खनिदुगु महानगर या प्रतिवेदन कथा उगु संरचना मध्ये गुई नेगु व्यक्तिगत अस्थायी छे खसा न्योदुगु स्थायी संरचना ख महानगर वैशाख 4 गते सार्वजनिक सूचना जारी यासे मापदण्ड दुनिया संरचना स्वतस्फूर्त रूपमा चिकेता आह्वान यागु ख सूचना अवज्ञा या थुंका महानगर आइतबार सुथे फिर्के खोलाया थिथि सोंगु थासा डोजर छेला संरचना त थुनिगु ज्या न्याकु ख नेपाल बुखे आपल खदिपा नेपातीव न्हेबोया ज्याझो इ नाप होगुस्वा शनिबार पतिक बनिसिया गुताइले लुमङ्का दिसनी म्याम तपाईँ जहिले पनि नेपाल फाइनेन्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनेन्स लिमिटेड चिहा सङ्गिपा बिहिबा पत्तिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबा सुथसिया झिन्छता इले शुक्रबा हिनसिया सोताइले मनोरञ्जन खया थिथि बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे सङ्किपा वाथा सङ्किपा तो ख दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादै चनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यनी वेगु व मछिकेगु ज्याजो ख तकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता ताइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपाली पछि कुन लस्कुसा आर्थिक दुःख
चुरी क्षेत्र संरक्षण निम्ति पर्याप्त बजेट विनियोजन या त सरकार या त इनाप यागुदु पर्यावरणीय लोकतन्त्र या निम्ति नागरिक अभियान आइतबा ये पत्रकार सम्मेलन यासे उ माग यागु ख अथे शिक्षा व स्वास्थ्य क्षेत्र गुणस्तरीय सेवा बीत मागु बजेट विनियोजन या मागु प्रति न सरकार या ध्यान आकर्षण याकुगु अभियान या संयोजक नरेन खतिवडा जानकारी ब्यादी गुरु राष्ट्रिय बजेट या 20% शिक्षा व 10% स्वास्थ्य क्षेत्र विनियोजन या त सरकार या त सुझाव बिउगु ख लोकतान्त्रिक समुदाय केन्द्रित प्रकृति मैत्री तथा मानवीय आवश्यकता बमोजिमको विकास मोडल निर्माणका लागि बजेट विनियोजन गरियोस्। 2 वातावरणीय प्रभाव मूल्याङ्कनलाई केवल औपचारिकतामा सीमित नगरी वातावरणीय सुरक्षा सुनिश्चित भएको योजनालाई मात्र पुँजीगत बजेट छुट्याइयोस्। 3 मधेस र समग्र देशको जीवन रेखासँग जोडिएको चुरे क्षेत्रको दिगो संरक्षण संवर्धन र पुनर्स्थापनाका लागि पर्याप्त बजेट विनियोजन गरियोस्। 4 शिक्षा र स्वास्थ्य नागरिकको मौलिक हक भएकोले यसलाई बजारको नाफागर संयन्त्रमा छोड्न सकिँदैन। आगामी बजेटको कुल राष्ट्रिय बजेटको कम्तीमा 20% शिक्षामा र 10% स्वास्थ्य क्षेत्रमा विनियोजन गरी सार्वजनिक शिक्षा र स्वास्थ्यलाई गुणस्तर बनाइयोस्। 5 जैविक कृषि पर्यटन घरेलु तथा साना उद्योग वन नवीकरणीय ऊर्जा र सूचना प्रविधि लगायतका क्षेत्रमा वार्षिक कम्तीमा 5 लाख हरित रोजगारी तथा स्वरोजगारी सुनिश्चित हुने गरी पर्याप्त बजेट विनियोजन गरियोस्। नेपाल भाषा सङ्गीत मे सङ्किपा व सङ्किपा ख्य त हपा तिब जुइक थ थो ख्य सर्जक पिन्त ललहाइगु अवार्ड निम्ति धेदे बल्ल्या दुथ्यापी सर्जक पिनिगु नामाङ्कन ज्याजो छगु ज्याजो यासे पित बिउदु PS3 बाछी पौया न्यवया कथ जुगु ज्याजो इलोह प्रकाशन्य प्रबन्ध निर्देशक नरेशवीर साक्यया सभानायसुई जुगु खसा पाहा कथ चलचित्र विकास बोर्ड या दुज गणेश सुवेदी चलचित्र निर्देशक समाजिया नाय अरुण प्रधान पाहा कथ झागु ख ज्याजोया कजी दर्शनवीर साक्य ज्याजोय त कया थगु नुग ख तसे न्यागु ज्याजो स सभानाय लिसे पाहा पिन्छन थगु नुग ख तगु ख थुगु ज्याजो न्यागुगु संस्करण खसा से छगु संगीत विधा व ने छगु सङ्किपा थेदे बल्ल्या बोती कागु ख बिज कासा थ्वे वैगु ज्येष्ठ 30 गते जुई आ देशम पिने बुख अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रम्प इरानलिसे शान्ति सम्झौता या मस्यौदा तयार जुयाचुङको घोषणा यागुदु शनिबार सामाजिक सञ्जाल पाखे थुकिया जानकारी विषय वेखल अमेरिका इरान लगायत मध्य पूर्व या मेमेगु सम्बन्धित देय या सहमति लिसे सम्झौता या त अन्तिम रूप बिगु ज्या जुयाचुङको धैदिगुदु ट्रम्प सम्झौता या छगु महत्त्वपूर्ण बोकथ हर्मुज च्याकेगु उल्लेख याना दिगुदु वेखल आ सम्झौता या अन्तिम पक्ष व विवरण बारे सहल जुयाचुङगु व याक्न हे थुकिया बारे औपचारिक जानकारी सार्वजनिक यागु जानकारी ब्यादिगुदु दक्षिणी क्यालिफोर्निया छगु एरोस्पेस उत्पादन केन्द्र औद्योगिक रसायन लीक जुगुली थ्यमथ्य 40,000 बासिन्दा या त अन पिहामुनि मागु अधिकारी पिन्छ थागुदु ऑरेंज काउंटी चोंगु जीकेएन एरोस्पेस प्लांट या भंडारण ट्यांकी गैस लीक जुगु ख शीतलन प्रणाली सेंगुली मिथाइल मेथाक्रिलेट दुगु ट्यांकी अपक्वाना हानिकारक कु पिहा वेगु सुरु जुगु अधिकारी पिन्छ थागुदु थो प्लास्टिक व एरोस्पेस पार्ट पूर्जा देखेको ज्या छेलिएको तस्क ज्वलन्त रसायन ख सुरक्षा निम्ति गार्डन ग्रोभ युनिफाइड स्कूल डिस्ट्रिक्ट या यको बनेकुठी बन्द यागु ख नेपाल बखे हाक्न छगवा पल्क दिपाली पर कास ख्याइ बुख जना भएको जी नेपातव न्हेबोया ज्याझो इ नाप होगु स्वा शनिबार पत्रिक बनिसिया गोताइले लुमङ्गा दिसन हे म्याम तपाई जहिले पनि नेपाल फाइनान्समै कारोबार गर्नुहुन्छ किन जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु गुणस्तरीय सेवा हाम्रो प्रतिबद्धता नेपालको पहिलो फाइनान्स नेपाल फाइनान्स सेवामा निरन्तर हामी मेरो विश्वास मेरो निरन्तरता जहाँ कारोबार गर्दा म ढुक्क हुन्छु नेपाल फाइनान्स लिमिटेड चिहा सङ्गिपा
बिहिबा पत्तिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण बिहिबा बहनिसिया झिन्छता इले शुक्रबार सुथसिया झिन्छता इले शुक्रबार निनसिया सोताइले मनोरञ्जन खया थी बिदा ततु संगीत हुलाप्या ख मे संकिपा वाथा संकिपा तो ख दुनी चना छुन सिर्जना याबले यको सर्जकतेको लादैछनी उपि हे ल्युनी चना हपा बिपि सर्जक पिन्त न्यौनी वेगु व मछिकेगु ज्याजो ख थकि दुने मंगलबार पत्रिका बहनिसिया गुताइले पुनः प्रसारण मंगलबार बहनिसिया झिन्छता टाइले बुधबार सुदेशिया झिन्छता इले बुधबार निनेसिया सोता इले You think, you question, you design, you create, you struggle, you collaborate, you try, you solve, you invent, you reflect. KEC, Kathmandu Engineering College, is where you learn. Admissions open. दिपालीपा हाक्न छक्वा छिकपिन्द लस्कुसा आकाश ख्याए बुखा स्पेनिश ला लिगा रियल मैड्रिड एथलेटिक क्लब या त बुकु गुदु आइतबार सुथे जुगु रियल मैड्रिड लिगा अन्तिम कासा एथलेटिक क्लब या त 4-2 गोल बुकु गुखा रियल मैड्रिड जित्या निम्ति गोन्जालो बेलिंघम एम्बापे व डियाज छगु गोल यागु ख अथे एथलेटिक क्लब या निम्ति ग्रुजेटा व उर्को छगु गोल यागु ख नेपाल बुख पाखे उजम फनिन ह हाक्न छक्वा ठाउँ या मुमु बुख विदेशी विश्वविद्यालय लिसे सम्बद्ध कलेज या त प्रभावकारी रूप नियमन या मफुगु मन्त्री पोखरेल या थापो नेपाल शैक्षिक विकासको गुणस्तर सुधारे उच्च प्राथमिकता बिहागु राजदूत फेन्या थापो चुरे क्षेत्र संरक्षण निम्ति पर्याप्त बजेट विनियोजन या त सरकार या त इनाम इरान लिसी शान्ति सम्झौता या मस्यौदा तयार जुयाचोङको ट्रम्प या घोषणा ला लिगा रियल मैड्रिड एथलेटिक क्लब या त बुकला नेपाल बुख आइत कोजला आइत ब्यान नेपा सोइचुना दिस शुभ